Join Select Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Select Academy. Admissions are now open for class 8 to 12 and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margaon, Vasco, and Porvorim. 10 दिवसापाठी आम्ही त्यांना लेटर दिलेले आहे. त्यांना आमचं सांगितलं ते मी आमगेले MP साहेबांनी सांगितलं की आपण AC मॅडम DC मॅडम घेऊन आपण येऊन चेक करता म्हणून. तर आता किती म्हणता अहो कारवार प्रॉब्लेम चालू असतो नाही त्या प्रॉब्लेमासारखे आमका त्याच्यापेक्षा मोठे प्रॉब्लेम आमका चालू झाला. आमगे धंदो बिंदो सगळे टोटल बंद झाला. तर ते मी किती करते माशी येऊन पहिली स्वतः येऊन पळवते का किती पोझिशन आहे म्हणून. कारण कितीच प्रॉब्लेम ना गाडी वचूक शकता येऊ शकता काय प्रॉब्लेम ना. तुम्ही मोठे गाडी म्हणता मोठे गाडी बंद केल्या का प्रॉब्लेम ना. पण बारीक गाडी बशी आणि ट्रक 6 व्हीलर सोडचे मासे हे करचे अशी आमची हे आसा. आम्ही फाल्यां आता वचून आमगेले पंचायतीक पयलीं एक लेटर दिले पंचायतीक आमच्या बरोबर घेतले आणि पर्सनल तहसीलदाराक वचून फाल्यां लेटर दितले आमी आणि ते भितर 7 दिसा भितर हे केलें ना तर आम्ही व्हडलो स्ट्रायक करतले. प्रस्तार म्हटल्यार टायमींग दितले प्रस्तार म्हटल्यार आता येवचे प्रस्तार म्हटल्यार नाल्यार आम्ही व्हडलो स्ट्रायक करचो प्लॅन आसा आमचो. टोटल 150 गाडीवाले आमच्या बरोबर आसात फाल्यां. सगळ्याच गाड्या बंद करचे 4 व्हीलर बी गाडी वयची ना खंयचीच गाडी वयची ना. आमच्यो गाडी नाका सगळ्योच गाडी नाका. रामनगर आनमोड ह्या गोव्याक जोडपी जो राष्ट्रीय महामार्ग आसा त्या राष्ट्रीय महामार्गाचेर गेल्या आठवड्यापासून अवजड वाहतुकी खातीर बंदी घातिल्ली आसा. तेका लागून ह्या महामार्गाचेर गोवा आणि कर्नाटकात आशिल्ले जे संबंधित व्यवसाय आसात ते व्यवसाय सध्या थंड पडिल्ले आसा. कर्नाटक सरकारान ह्या मार्गावर वयल्यान जी अवजड वाहतूक वयता ती सुरू करूना जाल्यार आमी रामनगराक मोठ्या प्रमाणात स्ट्रायक करतले. प्रोडक्टा खातीर प्रमोद मोंडे.